वर्स 8 सर्वेस परस तुझे मुखल्यान वेतलो, तो तुझे सवे आसतलो आणि तो तुका सोडून घालचो ना आणि तो तुका सांडचो ना. Isaiah chapter 49 verse 15 3 आपल्या दुधाच्या बाळाक विसरत गाय, आपल्या कुसप्यांच्या भुरग्यांची ती दया करची ना गाय, पण ती पर्यंत विसरत जाल्यारी हांव तुका विसरचो ना. Deuteronomy chapter 28 verse 12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपले आकाशाचे घर उक्ते करतलो, तुझे भुईंक फावो त्या काळार पाऊस दितलो आणि तुवें हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय, पण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाही. Isaiah chapter 43 verse 2 तू उदकांतल्यान वेशी जाल्यार हांव तुजे सवे आसतलो, न्हयांतल्यान तू वेशी जाल्यार त्यो तुका बुडोवच्यो ना, उज्यांतल्यान तू चलशी जाल्यार तू लासून वेचो नाय, उज्याचो जिबो तुजे भस्म करच्यो ना. Psalm chapter 32 verse 8 हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरूंक जाय ती वाट हांव तुका दाखयतलो, म्हजे दोळे तुजेर दवरून तुका बोध दितलो. Isaiah chapter 41 verse 13 कित्याक सर्वेस्पर तुजो देव हांव तुजो उजवो हात धरता, हांव तुका सांगता भिये नाका, हांव तुका आधार दितलो. Zechariah chapter 2 verse 9 हांव जातलो तांचे भोंवती एक उज्याचो पागोर, उलयतो तो सर्वेस्पर आणि तांचे मोदें आसतली म्हजी महिमा. Psalm chapter 50 verse 15 आकांताच्या दिसा म्हाका उलो मार, तेदना हांव तुका आयकतलो आणि तू म्हाका मान दितलोय. Zephaniah chapter 3 verse 17 सर्वेस्पर तुजो देव तुजे मोदें आसा, जैत दितलो झुजारितो, तुजे विशीं तो आनंद भरीत जातलो, आपल्या मोगान तो तुका नवे करतलो. उत्सवाच्या दिसा संतोषतात आणि उल्हासतात, तशेंच तो तुजे ते संतोषतलो आणि उल्हासतलो. Psalm chapter 34 verse 18 धैर्य सांडलेल्यांक सर्वेस्पर लागीं आसा, खंतीन बुडलेल्यांक तो निवारता.